अस्सलामुअलैकुम दोस्तों, उम्मीद करता हूँ कि आप सब अच्छे होंगे। अल्लाह तबारक व तआला आपको हमेशा खुश रखे। दोस्तों, हम आपको सिखा रहे हैं दोस्तों कुरान शरीफ पढ़ना। दोस्तों, उम्मीद है कि आपने पिछला सबक याद किया होगा। दोस्तों, शुरू करते हैं। हमारा पारा शुरू हो गया है दोस्तों, छठा। शुरू करते हैं दोस्तों। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। ला युहिब्बुल्लाहुल जहरा बिस्सूइ मिनल क़ौलि इल्ला मन ज़ुलिम व कानल्लाहु समीअन बसीरा व कानल्लाहु समीअन अलीमा व कानल्लाहु समीअन अलीमा। इन तुब्दू खैरन औ तुख्फूहु औ तअफू अन सूइन फ़इन्नल्लाह कान अफ़ुव्वन क़दीरा। इन्नल्लज़ीना यकफ़ुरून बिल्लाहि व रुसुलिहि वयुरीदून अन युफ़र्रिक़ू बैनल्लाहि व रुसुलिहि वयक़ूलून नु'मिनु बिबअदिन वनकफ़ुरु बिबअदिन वयुरीदून अन यत्तख़िज़ू बैन ذلك सबीला। उलाइक हुमुल काफ़िरून हक़्क़ा वअअतदना लिलकाफ़िरीन अज़ाबन मुहीना। वल्लज़ीना आमनू बिल्लाहि व रुसुलिहि वलम युफ़र्रिक़ू बैन अहदिम मिन्हुम उलाइक सौफ़ यु'तीहिम उजूरहुम व कानल्लाहु गफ़ूरर रहीमा। यस्अलुका अहलुल किताबि अन तुनज़्ज़िल अलैहिम
كتابا من السماء فقد سألوا كتابا من السماء فقد سألوا موسى أكبر فقد سألوا موسى أكبر من ذلك فقالوا أرنا الله جهرة فأخذتهم الصاعقة بظلمهم ثم اتخذوا العجل من بعد ما جاءتهم البينات فعفونا عن ذلك وآتينا موسى سلطانا مبينا ورفعنا فوقهم الطور بميثاقهم وقلنا لهم ادخلوا الباب سجدا وقلنا لهم لا تعدوا في السبت وأخذنا منهم ميثاقا غليظا فبما نقضهم ميثاقهم وكفرهم بآيات الله وقتلهم الأنبياء بغير حق وقولهم قلوبنا غلف بل طبع الله عليها بكفرهم فلا يؤمنون إلا قليلا وبكفرهم وقولهم على مريم بهتانا عظيما وقولهم إنا قتلنا المسيح عيسى ابن مريم رسول الله وما قتلوه وما صلبوه ولكن شبه لهم وإن الذين اختلفوا فيه لفي شك منه ما لهم به من علم إلا اتباع الظن
मा लहुम बिही मिन इल्मिन इल्ला इत्तिबाअ ज़न्न वमा क़तलूहु यक़ीना बल रफ़अहु अल्लाहु इलैहि व कान अल्लाहु अज़ीज़न हकीमा व इम मिन अहलिल किताबि इल्ला लयुमिनन्न बिही क़ब्ल मौतिही व यौमल क़ियामति यकूनु अलैहिम शहीदा फ़बिज़ुल्मिन मिनल्लज़ीन हादू हर्रमना अलैहिम तय्यिबातिन उहिल्लत लहुम वबिसद्दिहिम अन सबीलिल्लाहि कसीरा व अख़ज़िहिमुर रिबा वक़द नुहू अन्हु व अक्लिहिम अम्वालन नासि बिलबातिल व अअतदना लिलकाफिरीन मिनहुम अज़ाबन अलीमा लाकिनिर रासिख़ून फ़िल इल्मि मिनहुम वल्मुअमिनून युअमिनून बिमा उन्ज़िल इलैक वमा उन्ज़िल मिन क़ब्लिक वल्मुक़ीमीन अस्सलात वल्मुؤतून الزكاة वल्मुؤमिनून बिल्लाहि वल्यौमिल आखिर उलाइका सनु'तीहिम अजरन अज़ीमा।